ओम नारायण। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की, विष्णु भगवान की। धर्म प्रेमी सज्जनों, बड़ा ही शुभ अवसर है। भगवान जाम्भोजी री असीम अनुकंपा हुई, जद जार एड़ो सत्संग सुणने रो अवसर आयो है। के वे संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय, सुत द्वारा घर लक्ष्मी नर पापी के भी होय। पुत्र है, परिवार है, धन है, संपत्ति है, ए तो एक पापी आदमी ने भी मिल जा करे, लेकिन भगवान रे नाम री सत्संग, भगवान रे नाम रो ओ कीर्तन गुणगान है। कई जन्मां रे पुण्य री कमाई करोड़ी वे और कई जन्मां रा ए भाग्य उदय वे जद जार एड़ो अवसर ही सदगृहस्थ रे मायने आवे है। तो सज्जनों, परमात्मा री बड़ी कृपा है और भगवान री कृपा हूँ एड़ो अवसर आज आपां ने मिल्यो है। तो ई सत्संग रे मायने थोड़ो भाव बैठणो जरूरी है। सज्जनों, एड़ो अवसर बार बार नहीं आवे। और ई अवसर रे मायने अगर कोई भाव हूँ बैठ परमात्मा ने एक घड़ी भी याद करे, तो भगवान रे घरे वो अनंत गुणा लिखीजे है। और सज्जनों, जीवन भर कितनी कमाई कर लो, लेकिन अंत समय जो भगवान के साथ में चालण आली है, वो परमात्मा रे नाम रो गुणगान कियोड़ो है, वो ही साथ में चालेला। तो सज्जनों, कया करे सतसंगत आधी घड़ी, माला वर्ष 50, इंद्र तेरी एक घड़ी, एरट 12 मास। आधी घड़ी सत्संग करो अर 50 वर्ष माला फेरो, बराबर फल मिले। जिण प्रकार इंद्र भगवान एक घड़ी में इतनी बरसात करे है, जितो आमनो ट्यूबवेल 12 मास चाले तो ये आपां नी कर सकां। इण वास्ते केवे के सतसंगत में जाविए तज माया अभिमान, ज्यूं ज्यूं पग आगे धरो त्यूं त्यूं यज्ञ समान। आ सत्संग यज्ञ रे समान है। भाव हूँ बैठ परमात्मा रा भजन करोला तो जीवड़ो ई संसार सागर हूँ पार हो जेला। सज्जनों, एक कोई संत महात्मा और मार्ग रे मायने जावे हा और जंगल के रास्ते निकले हा और मार्ग में कोई लकड़ी पड़ी है, बी लकड़ी हूँ बांगे पगां हूँ ठोकर लागी है। संत महापुरुषां री ठोकर लागणे हूँ बा लकड़ी बोल उठी है। और ज्यूं ही संत आगे बढ़िया, लकड़ी आवाज लगाई, महाराज रुकिए। संत महात्मा लारे देख्यो, उन देख्यो, कोई दिखे नहीं है। भळे आगे बढ़ण लाग्या, लकड़ी आवाज लगाई, महाराज जी रुक जाइए। महाराज जी लारे देख्यो, मार्ग में पड़ी लकड़ी बोले है, अरे लकड़ी तू? के हाँ महाराज जी। लकड़ी बोली, महाराज जी, मने भी थारे हाथे ले जो। महाराज जी बोल्या, तू मेरे के काम की है? बोली, अगर आप मने साथ में नी ले जोला, तो ई जीवन रे मायने म्हारी दुर्गति होंदी दिखे है। महाराज जी बोल्या, क्यों? के आप नी ले जोला, ई जंगल में लकड़ी काटण आलो लकड़हारो मेरे लारे आवे है, अर वो ई मार्ग में पड़ी ने जरूर उठार ले जेला और ले जाते ही वो बी चूल्हे की आग में नाखेला अर बी हूँ मैं राख बण जाऊं। और बा ई राख वो बठे हूँ खेत में ले जा, बाहर फेंक देला अर हवा रो एक झोंको आवेला, बी झोंके रे हाथे उड़र पूरी जीवन रो अस्तित्व खत्म हो जाए। महाराज जी बोल्या, अगर मैं ले जाऊं तो? बोल्या, अगर आप ले जाओ तो जीवन रे मायने सदगति होंदी दिखे। महाराज जी बोल्या, कुकर है? बोली, अगर आप लेर जाओ तो इतो विश्वास है कि चूल्हे की आग में तो कदे ही नी डालोला, आप हवन कुंड में ले जार मने नाखोला। महाराज जी बोल्या, तो ही जगर बिंगी राख ही होणी है। बोल्या, नहीं, ई राख में और बी राख में घणो फर्क है। बोल्या, कितोक फर्क है? के आ राख हवन कुंड री राख है और आ राख आप इने आपरे माथे पे लगाओला और माथे पर लगा भगवान रे आगे दर्शन करण वास्ते ध्यान लगा बैठोला, और आपरो शीश जिण टेम परमात्मा रे चरणां में झुकावोला, बिण टेम में आपरे माथे पर उतर परमात्मा रे चरणां तक पहुंच जाला। तो इण प्रकार जीवन में म्हारी सदगति हो जाला। तो सज्जनों, आज ओ परमात्मा रो बड़ो बढ़िया अवसर आपां ने आवड़ो है। और ई अवसर रे मायने अगर भगवान रे नाम रो गुणगान करो, तो आपणो जीवन भी ओ परमात्मा रे घरे सदगति में जावे है। और नी ना सज्जनों, एड़ो अवसर रोजाना नहीं आवे। भाई साखी गाई, समरा नगरी सोवणी ऊंचो बण्यो कैलाश, माटी काढ़े प्रेम से हुए बैकुंठा वास। समरा नगरी समराथल धोरे रो नाम है। अर धोरा तो बड़ा ही घणा, जाम्भोजी पर ई आसन क्यों लगायो भाई? समराथल रो नाम है। सबां रो समान रूप हूं भरण पोषण करने वालो स्थान समराथल। और गुरु महाराज जाम्भोजी भगवान विष्णु री आ पुराणी नगरी बताई, यानी गुप्त नगरी ने वापस प्रगट करण हारू ई समराथल धोरे पर आपरो आसन लगायो। और केवे, खियो भियो दुर्जनो सहसो और रणधीर, पुरी दिखाई बाबे सोवणी सेवक पांच शरीर। ए पांच गुरु महाराज जाम्भोजी रा भगत हा। और गुरु महाराज जाम्भोजी आगे आगे समरा नगरी री बात करी कि एड़ी कोई नगरी है और बड़ी विचित्र नगरी है। भगत बोल्या, देखे बिना मानां कोनी के एड़ी कोई नगरी इस समराथल धोरे रे कने है। बोल्या, नी मानो तो चालो थाने दिखार ल्याऊं। गुरु महाराज जाम्भोजी वां पांचों भगतां ने ले समरा नगरी दिखावण खातर ले गया है। और समरा नगरी दिखाई। जाम्भोजी कयो रे बितगी चीजां बड़ी निराली है, अरे बठाऊं लावणो कीं कोनी है। लेकिन के बाबळ रे मन लालच भयो, सीलम लीवी उठाय, ज्यूं काटे ज्यूं दूणी वे जामें संशय नाय। रणधीर बाबल समरा नगरी देखण वास्ते गया है और बठे सोने री सीलम पड़ी है, बा सीलम उठाई है और लेर ई समरा नगरी हूं बाहर आया है। आंवदे ही जाम्भोजी बोल्या, भगवान, थे घणा ही मना करया के बिताऊं लावणो कीं कोनी है, पण लाए बिना रहीजो मेरा हूं ही कोनी। हे परमात्मा, मैं तो देख आया के ठा समरा नगरी एड़ी वे है, पण और लोगां ने विश्वास नहीं वेला, इंगे खातर कीं न कीं मने बिताऊं हैनाणी लावणी पड़ी है, और आज आ सोने री सीलम मैं बाहर लेर आयो। गुरु महाराज जाम्भोजी बोल्या, भाई, तू तेरी मौत ले आयो, इमें कोई फर्क नहीं है। बोल्या, परमात्मा, आप तो मने बचा सको हो। गुरु महाराज जाम्भोजी के आपरी मौत रो कारण आ सीलम है। और एक गुरु महाराज अंगूठी रणधीर बाबल रे हाथ में पहराई है और बोल्या, जित्ती तक आ थारे हाथ में रही, आपने कोई मारणियो नहीं है। और जके दिन आ अंगूठी हाथ हूं निकल जाई, बी दिन समझ लियो आपरा दिन पूरा हो गया है। रणधीर बाबल बा गुरु महाराज री दियोड़ी अंगूठी हाथ में है और बा सोने री सीलम भगवान जाम्भोजी बताई गया परोपकार रे काम में लगाणी है। गुरु महाराज री समाधि हुई और समाधि होए बाद में पुराणे मुकाम मंदिर को काम हो जको रणधीर बाबल बी सोने की सीलम हूं शुरू करवायो है और मंदिर को काफी हद तक काम करवायो। रोजाना बी सोनाली सीलम ने काटे, लेकिन बा बीती रेवे है और खर्च करे कदई खत्म नी वे। हाथ आळा के बड़ी भारी तकलीफ होण लागी रे, एड़ी कीमती चीज है और आ कदई खत्म ही नी वे। रीस बळदा रणधीर बाबल ने खत्म करने को प्लान बणायो है। रणधीर बाबल रे भोजन में जहर मिलावे और परमात्मा जाम्भोजी री कृपा है के ज्यूं ही वे भोजन करे, भोजन कर बा अंगूठी घातोड़ियो हाथ आपरे मुंह पर फेरे और बी भोजन रो जहर खत्म हो जावे है। रणधीर बाबल नहीं मरे है। तो बांरो एक दिन नेम हो, नित नेम हो के रोजाना भोजन आपरे हाथों बणाणो और एक दिन कोई काम हूं बे बाहर गया है और दूसरी जगह गया जिंदा आपरे भोजन बणावण री तैयारी करण लाग्या जिंदा आगलो घराळो बोल्यो, बाबा जी, म्हारे कन्या है छोटी, आपरे खातर भोजन बणावे तो आपने कोई पाप नी लागे। आज आपरी सेवा रो मौको म्हारे कन्या ने दे दो। बे कन्या रणधीर बाबल खातर भोजन बणावे, अर बी भोजन रे मायने विष मिलावे। भोजन ला रणधीर बाबल ने पुरसे और आधो भोजन करे बिण टेम में कन्या आ रणधीर बाबल हूं वचन मांगे है। और कांई वचन मांगे? कि हाथ ऊं बा अंगूठी जकी है, बा अंगूठी निकाळ और बे दोनों मांग लेवे। और बीं भोजन में जहर मिलावड़ो हुवे, रणधीर बाबल वो भोजन करणे ऊं परमात्मा रे बीं परम धाम सिधार जावे है। तो कहणे रो भाव है कि जांको राखे साइयां रे मार सके ना कोई। जिती ताईं परमात्मा जांभोजी रो और वां भगवान रो हाथ है, जिती ताईं आपां ने कोई मारणियो नहीं है। अर जके दिन आपणा दिन पूरा हो जावे, ईं संसार में चाहे कितो ही धन कमा लो, हगळी कमाई दिए भी एक श्वास ज्यादा नहीं मिले। और केवे निस दिन श्वास घटे मेरा जियो 621 हजारां। 21,600 श्वास ए रोज का कम होवे, बड़ा भारी गिणती रा है। और परमात्मा रा दियोड़ा ए गिणती रा दिन, आं में भगवान रो भजन करणो जरूरी है। तो एड़ो अवसर बार बार नहीं आवे। ईं भगवान री जागरण में क्यों जाणो जरूरी है? अण कुण परमात्मा री शरणागति में आया, गुरु महाराज रे आ जुमले री साखी है। और आप सभी लोग प्रेम भाव श्रवण करोला।